करके बने पूछे हस कि नहीं पूछे हस, ते इसने लेगत हस। अरे दादा, मैं हा दू तीन झन ला पूछ डरे हूँ, रूम मिलही का, रूम मिलही का कहिके। हाँ। खाल्हे पारा डहन गे रहे हूँ, ऊपर पारा डहन गे रहे हूँ, डबरी डहन गे रहे हूँ, वो डहन एक ठन रूम कमरा नहीं मिलत हे किराए में। सुन ना जी, काय? चल, ओदे बस्ती डहन जाबो, एक ठन रूम वूम कमरा उमरा मिल जतिस ना। ओहो, एकरे सेती केहे हूँ, पहली खोज के आ त मोला लेगबे कहिके, संगरा ला ले, सहा बोझा ल बोए बोए मोर कनिहा मुड़ी कान पिरा गे। अरे मैं का जानों, वो खाल्हे पारा वाले पिछले समय आए रहे हूँ ना, त वो रूम ह खाली रहिस हे, त ऊंचो कमैया खवैया मन ह दूसरा गांव आ गे हे। चल ना, ओदे डहन जाबो, कोई चल ना ता। मिल जाही किराए उराए, ते रही जाबो, चल। है ना? ले चल। तो मुड़ी पिरात हे, एक आध कन ती बोल लेते सेला। ले चल, कहीं नहीं हो यार। दाई, का बेटा? एक ठन बात रहिस हे दाई। का बात हे, बता दे। ये पारा में हमन ला रहे बर कोई कमरा, रूम वूम मिलही किराए में दाई? किराए खोजत? हाँ, किराए खोजत हन दाई। खाल्हे पारा गे रहेन, ऊपर पारा गे रहेन, नवा पारा गे रहेन, वो डहन एक ठन रूम नहीं मिले दाई किराए में। हमन खाए कमाए बर ये दे बिलासीपुर आ हन, त हमन ला रूम नहीं मिलत हे कमरा दाई। तो सुन ना बेटा। हाँ। कमरा तो मोरे घर हवय। आय? मोरे घर हवय। किराए में दुहू दाई? हाँ, दे दे हो। त चल ना दाई, रूम ला देखा देबे। ले, चल वो मिलिस कहिथे। ले, चल। बेटा, आ। ए दाई, इमन कोन गाँव सगा हे वो? बाप रे, मोर लइका तरे, सगा नो हे बेटा। का दाई? किराया घर खोजत हे। किराया घर हे? हाँ। एडवांस ले दाई, एडवांस ले। अरे, त रुक ना रे, त बातचीत ला होन देबे रे। ऐसे? ले जा, ले। भला देखा देते त रे। ले आ बेटा, आवा। रा, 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 ले। बोझा ल उतारन दे दाई। आ, ले आवा। रा, रा, हाँ। चल, रूम ला देख लेथन, है ना? ले चला, पहले रूम ला देख लेथन, ले। जा, आ। चल। ले आ, ये दे। एक कमरा हा। अब देखा ले मन पसंद। पंखा हवे ना दाई, पंखा? अरे बेटा, ये दे, ये दे। ये दे, चालू होथे बढ़िया पंखा, ये दे। आय? हाँ। कतना बढ़िया लगी जी, कतना फर्स्ट क्लास लगी। दाई, हाँ? हाँ तो, हाँ। ये तो रूम हो गे। हाँ। अउ लेटरिन बाथरूम। अरे आ देखावत हँव। लेटरिन बाथरूम हाँ, तक हे दाई? हाँ। चल, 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 चल। ये दे, ये दे बेटा, आ देख ले, ये दे लेटरिन बाथरूम। ए, सुन ना जी, हाँ? लेटरिन बाथरूम ला चेक करके आ तो। जा। बने हे नहीं, वो how जाए थे। हाँ, हाँ, बने आ, बने। अउ ये किचन हे दाई? किचन हे। जा, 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 नींद के देख। गैस वो सब हवय। हाँ, हाँ। हाँ। हाँ, सबो हवे जी, बने गैस वैस भी रखा हे। ऐसे का? हाँ, अउ कुछ सामान उमान रखे बर हे, अउ। हाँ। त ए दे, एक खोली अलग अउ हवय। ए दे, एक खोली। ये दोनों रूम, किचन, हाँ, सब चीज यहू खोली? हाँ। वाह, एक नंबर हे, एक खोली तो, यहू खोली एकदम बढ़िया हे। अइया खटिया भी हवे वो। आय सब अउ चीज। पलंग तक हे दाई? हाँ। त चला, बैठ के थोड़ा बातचीत ला कर लेथन। हाँ, हाँ, चला। फरी फरी ठीक हो जाही। हमला पसंद हे दाई रूम ह, एक नंबर रूम मिले हे। ले त एक काम कर, ते दाई संग गोठियात रहा। हाँ। मैं कर आराम कर लेथों, मुड़ी मुड़ी मने अपन बब्बर पिरात हे जी। चला दाई, चला। चल। चला, आमने सामने बातचीत कर देबो लेन देन के बारे में। हाँ, ले आ, बैठ बेटा, बैठ। हाँ। बैठ। हमन अब्बड़ धूर के दाई, अब्बड़ धूर रहिथन। अतका ना घर हे बेटा। हाँ, हाँ। अब मोर एक झन बेटा हवय। हाँ। अब मैं हवं। दू एक झन रहिथो? दू एक झन रहिथन त सब घर खाली रथे। ऐसे का? हाँ। तो दोनों रूम, लेटरिन, बाथरूम, सब। किचन हमर हे ना? हाँ। अउ आंगन हे। हाँ। ए घर में तुमन रहिथो? हमन रहिथन। त तुमन के फैमिली परिवार रहिथो दाई? बस दू झन। एक झन लड़का हे? हाँ। अच्छा। तो शादी नहीं करे हव। ऐसे का? हाँ। शादी नहीं होय हे? हाँ, हाँ। दाई, हाँ? नाराज मत होबे। नहीं हो। अउ लड़का हे कहिके बोलत हस, ओकर आदत आचरण ह कैसे ढंग के हे दाई? वो लड़का निंगा सिधवाएगा। हाँ? नहीं जाना कहीं कुछ ना, पिए खाए कोई चीज पर नहीं है वो लड़का। एकदम सिधवा, सिधवा। हाँ। हाँ। मतलब दिखे में साधु कहे जाए। हाँ, हाँ। भले कहीं पर आगू रहते बात अलग है, लेकिन दिखे में तो लड़का साधु समझ ले। हाँ। चलो ठीक हे दाई, अब कमरा उमरा ला देख डरे हन, हाँ। रूम ला सब पसंद वसंद हो गे हे। हाँ। अब रहा सवाल कतना तक के महीना मंथली किराए के रूम रखे हो, इही सोच समझ के बता दाई। हमू मन गरीब आदमी हन, कमाथन त खाथन दाई। हाँ, हाँ। देख बेटा। सोच समझ के बताबे दाई। ए ह ना, रोक भाई ठोक, उधार भाई चमक, तइसना होथे ना। हाँ, हाँ। जो रोक ठोक बने रही बात ह, तेने सही रथे। हाँ, फरिया फरिया के बता दे। हाँ। का झगड़ा लड़ाई से हमन वइसन ढंग के नोहन दाई। हाँ। हमन भोला भाला आदमी मन, हमू मन ह, ले, ठीक है ना? हाँ। हाँ, तो लेन देन वाले बात ला अब तो देखे ना, सब चीज हवा, लेटरिन बाथरूम हे। किचन हे, किचन हे। दो ठन रूम हे, रूम हवा। अउ सामने अंगना हे। हाँ, हैं? हाँ। सब बढ़िया। तोर मन परे छत म सूत जा, तोर मन परे नीचे म सूत जा, तोर मन परे पलंग म सूत जा। हाँ, हैं? घरे जइसे संभल के रहना हे, हाँ। अपने ही समझ के। अउ बेटा बरोबर कहूँ अउ मोर घर म रहिबे, हाँ। त कोई लेन देन म कोई खराबी झन आय। नहीं, नहीं। हाँ ना। हम महीना के महीना तोर पैसा नहीं पटही, त हमला तेहा खाली करवा देबे दाई। हाँ। हम मेहनत करके रहिबो अउ पैसा ईमानदारी देबो। त सोच समझ के बता, कतना सोच समझ के बताबे दाई, गरीब आदमी हे। हाँ, हाँ, हाँ। त महीना कतना पैसा पूछहूँ दाई, कतना मैं लगे? मान गयो सब ला। मैं ये लेन देन के बात म घिसपिट बार बात नहीं करो। हाँ, वही तो। एक के बात बोलता हूँ। हाँ, हाँ। 4000 रुपया तोर किराया परही। दाई, हाँ? अब महूँ बतात हूँ दाई, मोरो बात ला रख लेबे। हाँ। धीरे से भले बढ़ा लेबो, हाँ। लेकिन फिर हाँ, 2000 रुपया महीना देबो दाई। ओतका का पोसाथे बेटा, अतका बड़ घर ला देवत हँव, हैं? देखे तो हस घर दुरा सब चीज, गैस वैस सब चीज हे, तो कोई चीज के बाहर हे, वो पानी नहीं उनी, ये दे नल हे दुआरी म। अब सब बात ला छोड़ दाई, इतिक बात ला, उतिक बात ला, तहूँ अपन में न मत रह, न महूँ अपन में न रहूँ। ले दे के 3000 रुपया देबो दाई, 3000 देबो। हाँ। चल ठीक हे, हाँ। ले ठीक हे दाई। हाँ, ठीक हे। ले त अब हमू मन अब रांधबो गढ़बो, हाँ, जा, किचन हाँ, उचन ला देख डरे हन, हाँ। है ना? हाँ। एकन थोड़ा से आराम उराम करबो, हाँ, हम मन हाँ, हाँ। भले दूर ले आत हन दाई, हाँ। एक तो गर्मी में इसने हलाकान हो गए हन। पंखा चालू कर ले अभी का। हाँ, फिर मैं बाई जी छोड़ के रांधही गढ़ही, एकन चौक डाहर महूँ निकलहूँ, थोड़ा काम काज ले थोड़ा पता वता कर कुरा लूँ, हाँ, हाँ, है ना? हाँ। अब थके मांदे वो बेचारी हे, थोड़ा आराम उराम करही, ले त तुमन खाना पीना हो गे दाई? हमन खा डरे हन। हमन खाना पीना बनाबो, हाँ, बना लेबो। अभी आराम करबो दाई एक हाँ, दो घंटा। ले, हाँ। ले ठीक हे दाई? हाँ। हाँ, हाँ। पैसा कहू त अभी दे देथों, ऐसे कोई बात नहीं हे, पैसा नगद मिल जाही ना। नहीं, हमन अते भरोसा हे, जैसे तब बेटा बरोबर त मैं भरोसा नहीं करूँगा। हाँ। हैं? ए बताओ ही बेटा। हाँ दाई। जैसे बिजली बिल आही। हाँ, हाँ, हाँ। 100-50 रुपया। अरे, अरे, ओकर टेंशन मत ले, दाई, हाँ। मैं बैठे हूँ। हाँ, ओही ला करते हैं। ओकर फिकर मत करबे बिजली बिल के। हाँ। 100-50, 150-200, तत्काल, तत्काल। ठीक हे बेटा। ले दाई, हाँ। मैं आराम करत हँव ना। हाँ। हाँ। ए, सुन जी, हाँ। ये दे खाना पीना खा डरे हन, हाँ। बढ़िया आराम कर डरे हन। अब महूँ हा एक काम पता करे बर चल देथों एक कन। हाँ, महूँ इसने कहात हँव जी, काहे बहुत दिन हो जाथे, 8-9 दिन हो गे रुके हन। हाँ, हाँ। अब ये महीना भी आही तो दाई पैसा देन लगही। हाँ, हाँ। कमाबो जी, पैसा कहाँ ले? हाँ, अउ बढ़िया दाई हा, बढ़िया पलंग ला हाँ, दे दिस। हाँ जी, बढ़िया। घर जइसे सम्मान हाँ। रखे हे, एकदम नेक भाई का कहिथे तइसे ढंग के, हाँ। ते बढ़िया पंखा चालू कर लेबे। अब मोबाइल तो तोर कर हवे, हाँ, बे, अपन हाँ। टाइम पास कर लेबे, हाँ। अउ पंखा चालू करके मस्त अपन ते अपन नींद भांजबे। मैं महूँ ड्यूटी जाए टाइम हो गे हे, पता करके मैं थोड़ा काम बुता पता करके एक कन आ जात हूँ। हाँ। है ना? त अपन ध्यान रखे रहिबे, घाम प्यास के दिन हरे। हाँ? घाम प्यास के दिन हे, थोड़ा ध्यान रखबे अपन। हाँ, ठीक हे जी। हाँ, ले मैं निकलूँ। हाँ। ले ते खाना पीना हो गया, आराम हाँ। करना यार। हाँ, हाँ। हाँ, चल रे दादा। चल दाई, अब ये हा तो चल दिस, त मैं काज करूँ, बुता हो गे, एक कन पंखा चालू करके सो जात हूँ। ए का तोर आदत हे, हैं? ए का तोर आदत हे, अइसे करबे? अरे का होगे, का होगे गा? अइसे करबे त ना। अरे के कइसे पगला गे सब? मैं का करे हँव? वो का नहीं कर सकता है? अरे का नहीं कर सकता? अउ ए काय हो? ए काय? आई। मोबाइल चार्जिंग में डाले हन त है। आई त चार्जिंग नहीं करूँ तो मैं गोठियाऊँ कैसे का? वाह, वो तोर समस्या है। अरे, बिजली बिल कतका आथे तोला पता का है? हैं? आई त तुमन घर दे हो तो सबो चीज के बात करके तो घर ला दे हो। ये दाई साले पागल हो गए का? ये सठिया गे का? ओकर दिमाग खराब हो गए का? दाई मुड़ी आज ना माँ कसम फोड़बे कर, हाँ। एकदम पगला जगता हवे। ऐसे पंखा ल बंद कर दी, चार्जिंग ला बंद कर दी, हाँ, हला काम करके रखे तो दे, अकल मोहा सोर के घर पा हन ते। माँ कसम अगर कोनो चला देबे ना पंखा अउ चार्जिंग ला, सोच लेबे, बता देथों, हाँ। ते जा तो मोर दिमाग खराब मत कर। ये आदमी कहाँ कहाँ लाके मोर फंसा के रख दिस, गर्मी के दिन में। ये गर्मी के मारे ना नींद पड़त हे, ना कुछु पड़त हे, ना मोबाइल में चार्जिंग नहीं है। मैं करो तो करो का भगवान, अब मोर टाइम के टाइम पास नहीं होवत हे। ए हे, एक काम करथों, दाई घर तो टीवी हाबे, तो टीवी में कहाँ कुछु कही, ए सबो बंद कर देथों, टीवी देख लेथों एक कान। चल, मैं टीवी देख के आ लूँ। और जो होना है, उसका तो मैं इंतजार भी नहीं कर सकती। मेरे ढाई फुट के दिन चले, जब घर जाएगा ना, तब पता चलेगा कि मैं VIP हूँ या एरिस्टोक्रेट। कैसे करथो तुमन अगर सबला आके टप नहीं। करथो? ए खटिया में कोन बैठे हे, तेला बता पहिली। आई त खटिया बैठे बर नोय त का चीज बर हरे गा? ए सिर्फ मोर दाई खरा और ही सब बात। ए टीवी कोन किस तो चालू करे बर? त सबो बात होइस हे, तब ते पंखा ल बंद कर देस, मोबाइल में चार्जिंग नहीं है, त मैं दिन भर काज करूँ ले बता। अरे मोर दाई, मोर देवी, ए टीवी मोर दाई के, खटिया मोर दाई के, ए मेर के पंखा मोर दाई के। त मैं पंखा चालू नहीं करे हूँ। समझात हों, तोर तेलुगु भाषा में समझा। देख बेटी, आजकल के जमाना म बिल ह अउ बढ़ बढ़ के आत हे, त दिन भर तैं चालू करे रहिबे पंखा ला, दिन भर चालू करे रहिबे टीवी ला, हैं? मोबाइल म दिन भर चार्जिंग चढ़ा रहिबे। एक आध झापट लगा लो। अब बिजली बिल आही त कैसे करिहा? त दाई जब ते घर दे हस, त मोर आदमी ल ते सबो चीज बता दे हस। आय, एदे पंखा हे बेटा, त ये दे हाबे, त वो दे हाबे, ऐसे करके। तब तो हम ते जतका पैसा बोले, ततका पैसा हम हाँ बोल देन। आय, अब तुमन आके दोनों माँ बेटा अभी सो रहे हैं तो बेटा बिना पूछे मोर कुरिया में घुस गेले, बता, ये अच्छा बात हरे का? मोर आदमी नहीं है, घुसे का जरूरत नहीं है। कुछ करे हो? कुछ करे वाले बातें नहीं है। काकरो घर में ऐसे घुसथे का, तही बता दाई। पंखा बंद करे दाई। पंखा ल बंद करे। हाँ। ले बने करे बेटा, बने करे। हाँ, कैसे तो। अरे भाई, अब ऐसे सुन्ना घर में सोचे झन जा। अरे कुछ नहीं करा वो। अरे जी, एक गिलास पानी ला तो। ए लो पानी। ये सुन ना जी। काय? कैसे एकदम उसनिंदा उसनिंदा दिखत हे जी? का बताऊं जी तोला मैं, हाँ, एकदम एमन माँ बेटा मन ना मिलके दोनों को मोला एकदम हलाकान करके रख दे हे। हैं? हाँ, जब से आए हूँ तब से ना मैं हलाकान हो गया, मैं तो कुछ नहीं बतात रही हूँ, मालूम है तुम? दिन भर कमा धमा के आस अउ मैं तोर का टेंशन दो करके। हाँ। एमन का करथे पता है? हाँ। जैसे मैं सोए बर जाथों नी, हाँ, हाँ। आथे ओकर बेटा हा, हाँ। टीवी ल बंद कर देथे, पंखा ल बंद कर देथे, यहाँ तक मोबाइल के चार्जर ला तक निकाल देथे। का कथे मालूम? हाँ। ये कौन से तोर तरीका है? यहाँ रहे के तोर कौन से तरीका है? बार बार उठुरा वैसने करथे जी। अब मैं सो रहा तो धक्का लगा कुरिया में आ जाथे वो हा। ऐसे का? हाँ। ते चिंता फिकर मत कर। अरे आज पेमेंट मिले है, कल ला रूम नहीं मिलेगी तो अच्छा अच्छा घर मिली। आज ओकर मुंह मार के फेंक के चल देबो। ऐसे ना? हाँ। बुला, बुला। ए डोकरी, इति आ, इति आ। का हो गया, का हो इति आ। अरे, का हो गया? ये बता दाई कि पंखा चालू करके सोथे मोर भाई, हमें काम धंधा में जात होता है नहीं, काबर बंद कर देथो? यहाँ तक कि मोबाइल चार्जिंग नहीं करन देव, जब भी उठिल फोन लगाथो, switch off, switch off, switch off. वैसे स्विच ऑफ नहीं, नहीं, चार्जिंग ही नहीं होन दे। ए, का तरीका है दाई, का तरीका है, का बोल के ले हो? अच्छा दाई। हाँ। तो दिन और रात तुमन चालू कर कहे हवा। अरे भगवान, तो गर्मी में मरही वो, भाई, पंखा नहीं चालू करही, कूलर ला चालू नहीं करही। बिजली बिल आही तो ओकर कोन भरपाई करही? अरे, हम बैठे ना जी। देख अरे, बता भाई। भाई, अरे, हाँ जी, बिजली बिल की चिंता फिकर मत कर। अरे, 19 से 20। भाई, घंटी कोन बजात हो? जा तो देख, जा, जा ना रे। समझा, तो बंद मत करे कर दाई, तोर पाँव हाथ जोड़त ठीक है, हाँ। पैसा कौड़ी कमी नहीं है। हाँ। हम तत्काल दे बर राजी हैं। हाँ, ले। दाई? हैं? ए दाई, सुन ना। काय रे? अगले बार हमर बिजली ह वही 1000-1500 आत रहिसे, ए दारी इसके 8000 आहे दाई। 8000? 8000 हे भाई। ये दे, देख ले बेटा, ये दे, 8000 हवय। अउ 3000 किराया। अउ कतका होइस? ले दाई, ते चिंता फिकर मत कर। ये पहली, ये 3000 रुपया, ये किराए के, ये ते अपन हाथ से दे दे, 3000 रुपया। ये 1000, 2000, ये 3000 धर। हाँ, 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 बिजली बिल के? बिजली ला कतका रहिस, 150 के रहिस ना? हाँ, 150, 300-400 दे देना। 500 दे दे तो का नाम ली हमर। ले, 500 बिजली बिल। ए ले, 500 बिजली बिल के। हो गे। 8000। ये दादा। ये कैसे गोठियाथे? नहीं, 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 8000। 8000 रुपया देवय, 8000। नहीं, नहीं बतावे, ओकर टोटवा मसा कहाँ? हाँ, 8000। भगवान, कैसे डोकरी लोग आ गए? बिजली बिल एक महीना के हे ना, एक महीना तुमन हवा, एक महीना 8000 आए, 8000 रुपया रख। मैं मर गया, भगवान, कैसे किथे वो? आए? पुलिस ने इतने ढंग के दे दिया। जी, 8000 बिजली बिल आहे। नहीं दे, नहीं दे, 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 अरे नहीं दे। ए, पढ़ी बता। ए, तमीज से बात कर, तमीज से बात कर। तैं का कहे भैया? का कहे हम? अभी कहे कि जितना बिजली बिल आही, ओला मैं देख लूं कहे। ये दे, देख, 8000 आहे। अरे, 8000 दे पड़ही यार। अरे, 19-20, सब, वो सब। हाँ, कितना दे? वो सब चीज नहीं, जतका हे ततका दे। नहीं दे, अरे, नहीं दे, नहीं दे। अरे, हेल्पर। अरे, नहीं दे। घर तो जाएगा। नहीं देबे। नहीं दे। नहीं देबे। अरे, नहीं दे, नहीं दे। ये दादा। नहीं दे, नहीं दे। अरे, ये कि नहीं, जल्दी दे। के पैसा दे तो। एकदम किराया देने ला तमाशा बना के रखे। नहीं देबे, ठकनी दे। दे, दे, दे। हाँ। दे, दे, जल्दी दे। रा, रा। 1000 अउ दे कम, 1000। 1000 हो गया। हाँ। ये ले, 1000। ये ले, तो हम हाँ। टारो। हाँ। 8000। हाँ, रहने तो रहो, नहीं निकलो। चल, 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 घर अंदर चल पहले। चल, चल, चल। ये मन तो हमला लूट डाले पूरा। नहीं, जब तक कमाए, तेरे मन के में डाले बर कमा रे। चल, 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 चल।